वेलकम to all dear students of सम Academy in our online biology classes. Dear students, जीअं त तव्हांखे ख़बर आहे त हिकु भेरो वरी हिकु महीने जलाए, आ, जे लाइ कोविड नाइंटीन जे pandemic जे करे हिकु महीनो classes close कया विया आहिनि ऐं जंहिंजे करे असीं ऑनलाइन क्लासिस स्टाट करे रहिया आहियूं अॼु लेक्चर lecture बॉइस जे लाइ आहे असां पढ़ी रहियासीं सपोट एंड वूमेन चैप्टर नंबर टू त अॼु असीं डिस्कस कदी स्केलेटल मसल्स के सो टुडे वी आर गोइंग टू टॉक अबाउट स्केलेटल मसल्स व्हाट आर स्केलेटल मसल्स दे आर अटैच्ड टू बोन्स एंड आर एसोसिएटेड विद द मूवमेंट ऑफ बोन्स अड़ा मसल्स जे अस बोन्स अटेस्डन ए असें बोन्स की मूवमेंट में हेल्प था कन फॉर एग्जाम्पल असानी आर्म्स ज मसल ए लेग ज मसल्स स्केलेटल मसल्स and when our skeletal muscles contract our bones changes their position for example he mujhe humerus the anterior surface the bicep muscles and agar manan ke contract kandus con to hitte je ke ba bones and lower arm me radius and elna we pani position change kanda elbow joint close thi vindi to skeletal muscles we muscles and je ke asan je bones attached and bones the movement karainda hai. skeletal muscles are called striated muscles dear students striated muscles edan muscles ke chhe windo ahe jeme striations present ho jan yani light and dark bands present ho jan appearance of light and dark banding resulting from the arrangement of myofibrils small protein contractile units embedded in the sarcoplasm ethe ta daso tai पिक्चर आहे स्किलेडल मसल जी जंहिं तव्हांखे स्ट्राइशन नज़र ईंदा लाइट बैंड डार्क बैंड लाइट बैंड लाइट बैंड डार्क बैंड लाइट बैंड डार्क बैंड ऐं डिएसोडेंट्स इहे जेके लाइट ऐं डार्क बैंड्स आहिनि हक़ीक़त में प्रोटीन जा फामेंट्स हूंदा आहिनि एक्टिन ऐं मायोसिन फ्लामेंट हिते फ़ोकस कंदा त हीउ जेको लाइट बैंड आहे इहो एक्टिन फ्लामेंट्स जो ठहियलु आहे ऐं जेको डार्क बैंड आहे इहो मायोसिन मायोफामेंट्स जो ठहियलु आहे ऐंड वन मोर थिंग

त जेके वॉलेंटरी एक्शन्स आहिनि या जेके वॉलेंटरी मसल्स आहिनि त उनखे कंट्रोल करण लाइ सिग्नल्स सोमेटिक नर्वस सिस्टम मां ईंदा आहिनि हाओ आर द स्केलेटल मसल्स अटैचड टू बोन्स डी स्टूडेंट्स असांजा स्केलिटल मसल्स बोन्स सां ॿिनि जॻहयुनि ते अटैच्ड आहिनि हिकु आहे ओरिजन पॉइंट ऐं ॿी आहे इंसर्शन पॉइंट हिते ॾिसो त मसल्स जिथां स्टार्ट थींदा आहिनि उहे आहे पॉइंट ऑफ ओरिजन ऐं मसल्स जिथे ख़तमु थींदा आहिनि उहे आहे पॉइंट ऑफ इंसर्शन ऐं विच में हिकु मसल्स जो थिक फ्लेशी पार्ट आहे जंहिंखे असीं ॿेली चवंदा आहियूं त ओरीजन पार्ट इंसर्शन पाट ऐं ॿेली पाट यादि रखंदा त ओरिजन ते बि टेंडॉन्स हूंदा आहिनि कनेक्टिव टिशू देट कनेक्ट्स मसल टू बोन ऐं इंसर्शन ते बि टेंडॉन्स हूंदा आहिनि त असांजा जेके मसल्स एटलीस्ट बोन ते ॿिनि जॻहियुनि अटैच हूंदा आहिनि हिकु ओरिजन ऐं muscles are always attached to at least two points origin and insertion what is origin attachment to a immovable bone stationary part and insertion is attachment to a movable bone origin te likhelay to bones move na kandaen wo in jo matlab yo thyo to ye stationary part था. a insertion movable part a agar ta hite example wato asanje ऐं शोल्डर जो त हितां बाएसेप जी ओरिजन आहे ऐं हिते रेडियस अला ते हुन जी इंसरशन आहे त जॾहिं बि असां पंहिंजा रेडियस अलना मूव कंदा आहियूं तव्हां नोट कयो त बाएसेप कंटेंट था कनि त इनसरशन पार्ट मूव थो करे इनसरशन पार्ट मूव थो करे ऐं ओरिजन पार्ट स्टेशनरी आहे त कॾहिं बि क्वेशन अचे विच पार्ट ऑफ द मसल अटैचमेंट इज़ स्टेशनरी इमूवेबल ओरिजन एंड विच इज़ मूवेबल इनसरशन ऐंड ॾिसी ताईं टेंडॉन्स जी कनेक्टिव टिशूज़ आहिनि What is tendon? A tendon is a fibrous connective tissue which attaches muscle to bone. And जॾहिं त हिकिड़ो ॿियो connective tissue टिशू हूंदो ligament. लिगामेंट A लिगामेंट इज़ अ फाइबरस कनेक्टिव टिशू विच bone बोन टू बोन अॻिते मूव था कयूं जीअं त मां हाणे मां तव्हांखे कुझु एक्ज़ाम्पल ॾिना बाएसेप ऐं ट्राएसेप मसल ही ह्यूमरस जे एंटीरियर सर्फेस ते बायसेप आहिनि ऐं उनजी बैक साइड ते ट्राएसेप आहिनि त इन्हनि खे नाला ओरिजन्स जे बुनियाद अड़ो स्किलटल मसिल जैं ओरिजन होजन बायसेप मसिल जैके टे ओरिजन होजन ट्रायसेप मसिल जैं चार ओरिजन होजन क्वाड्रीसेप मसिल तो मसिल जहाँ नाला उन ओरिजन के नंबर के बुनियाद से रखिया वे अ मसिल देट हैज मोर देन वन अटैचमेंट एट लोकेशंस द डू नॉट मूव आर कॉल ओरिजन एन बायसेप ट्रायसेप तो उन्होंने वर्ड से सेप सेप इज़ अ लैटिन वर्ड फॉर हेडेड सो द टर्म बाय मीन्स टू हेडेड Two origins. The term tricep means three headed, three origins, and the term quadricep means four headed, four origin. हाणे ॾिसूं त बाएसेप ट्राएसेप क्वाड्रीसेप जी लोकेशन किथे हूंदी आहे बायसेप मसल्स आर लोकेटेड ऑन द इंटीरियर सर्फेस ऑफ ह्यूमरस ह्यूमरस जे इंटीरियर सर्फेस ते हूंदा आहिनि द ट्राएसेप्स आर लोकेटेड ऑन द डारसल बेक सर्फेस ऑफ द ह्यूमरस ह्यूमरस जे बेक सर्फेस ते हूंदा आहिनि ऐं क्वाड्रीसेप असांजे थाए रीजन में हूंदा आहिनि क्वाड्रीसेप मसल्स आर एट द फ्रंट ऑफ थाए हाणे असां सभिनी पिक्चर्स था ॾिसूं डीएसुलन्स इहे असांजा बाएसेप ऐं ट्राएसेप मसल्स आहिनि बायसेप ह्यूमरस जे इंटीरियर सर्फेस ते आहिनि ऐं हिनखे बाइसेप इन करे चइबो आहे त हिनखे ॿ ओरिजन हूंदा आहिनि ऐं ट्राएसेप हुनजे ह्यूमरस जे बेक सर्फेस ते आहिनि इनखे ट्राएसेप इन करे चइबो आहे टे ओरिजन्स आहिनि ऐं डीएसुल इहे जेके असांजा बाइसेप आहिनि इहे असांजा फ्लैक्ज़र मसल्स आहिनि फ्लैक्सर मसल्स फ्लैक्सर मसल्स उन मसल्स के चेब है जे जॉइंट के क्लोज कन अगर मैं बाेप मसल्स कंटेक्ट कदम तो एल्बो जॉइंट क्लोज की वी फ्लैक्सर मसल हेठा एठा ए ट्राइसेप एक्सटेंसर मसल्स हैं दैट एक्सटेंड द जॉइंट और दैट ओपन अप द अपॉइंट तो बिन बोन्स के विच में पार्ट्स के रिड्यूस कन क फ्लैक्सर मसल्स एक्के एक्सटेंड कन उ एक्सटेंसर मसल्स हैं ऐं डीक्श्योरेंस इहा आहे असांजो थाए रीजन हिते जेको मसल आहे वेस्टस मीडियलस ऑब्लिक मसल इहो क्वाड्री सेप मसल आहे बायसेप मसल्स ट्राइसेप मसल्स एंड क्वाडरी सेप मसल डिएश्योरेंस हाणे असां थोरो वधीक डिटेल में स्केलेटल मसल जे स्ट्रक्चर खे डिस्कस कंदासीं स्ट्रक्चर ऑफ स्केलेटल मसल अगरि डी एस उन असां कंहिं बॉडी जे हिकु स्केलेटल मसल जो स्ट्रक्चर ॾिसूं त सभ खां अॻु में असांजो स्केलेटल मसल हिकु कनेक्टिव टिशू टेंडॉन जे ज़रिए छा असां अटेज डॉ बोन सां ऐं पोइ स्केलेटल मसल जे मथां हिकु कनेक्टिव टिशू जो शीट नज़र ईंदो इपिमाइसीयम ऐं अंदरु फाइबरस बंडल हूंदा हिकु बंडल खे फेसिक्युलस चइबो आहे ऐं वरी फेसिक्युलस जे मथां हिकु कनेक्टिव टिशू जो शीट आहे पहिरीं माइसियम ऐं वरी हिकु हिकु फेसिक्युलस जे अंदरि जेके मसल फाइबर्स आहिनि उन में हिकु हिकु मसल फाइबर हिकु हिकु सेल आहे त असां हिनखे वन बाए वन डिस्कस था कयूं हिन डायाग्राम ते सभ खां अॻु में ॾिसो असांजा जेके स्केलिटल मसल्स आहिनि उहे बोन्स छाजे ज़रिए अटेच्ड टेंडॉन जे ज़रिए त हिते डेफिनेशन पढ़ंदा टेंडॉन जी वॉट इज़ टेंडॉन टेडॉन इज़ अ फाइबरस कनेक्टिव टिशू विच अटेजिस मसल टू बोन टेडॉन अहिड़े फाइबरस टिशू खे चवंदा आहिनि जंहिंसां असांजो असांजा मसल्स बोन सां कनेक्टिड हूंदा आहिनि पोइ ॾिसूं त जेका इपीमाइसियम आहे उहा छा आहे एक्चुअली जेको असांजो स्किलिटल मसल आहे उनजे मथां कनेक्टिव टिशू जी हिकु शीट हूंदी आहे उनखे एपिमाइसियम चइबो आहे दिस इज़ डेफिनेशन ऑफ इपीमाइसियम ईच मसिल इज सराउंडेड बाय कनेक्टिव टिश्यू शीथ कॉल इपिमाइसियम अंदर ऐसो ही फाइबर्स जो बंडल ही फाइबर्स जो बंडल ही फाइबर्स जो ट्यों बंडल ही फाइबर्स जो चौथों बंडल हर फाइबरस बंडल के छाते चबो है फेसिक्यूलस सो वॉट इज फेसिक्यूलस अ मसल फेसिक्यूलस इज अ बंडल ऑफ स्केलेटल मसल फाइबर्स सराउंडेड बाय पेरिमाइसियम तो फेसिक्यूलस है वो बंडल है मसल फाइबर्स जो ऐं उनजे मथां जेको कनेक्टिव टिशू जो शीथ आहे उनखे असीं छा था चऊं पेरिमाइसियम हाणे हिते डेफिनेशन पढ़ंदा पेरिमाइसियम जी वॉट इज़ पेरिमाइसियम पेरिमाइसियम इज़ अ शीट ऑफ कनेक्टिव टिशू देट कवर्स फेसिक्युलस त पेरिमाइसियम उहा कनेक्टिव टिशू जी शीथ आहे जेका हर फेसिक्युलस खे कवर कंदी आहे ऐं जेकॾहिं असीं हिन फेसिक्युलस खे ॾिसूं जेॾे मथां पेरिमाइसियम आहे त काफ़ी सारा मसल फाइबर न. इतने असड़े मसल फाइबर के बहर स्ट्रक्चर शो किया वो है एक मसल फाइबर स मसल सो इच स्केटल मसल फाइबर इज अ सिंगल मसल स वरी उन मथा एंडोमाइसियम हों मथा च होंडोमाइसियम हों एंडोमाइसियम इज़ अ थिन कनेक्टिव टिशू दैट कवर्स मसल फाइबर हा अ मसल फाइबर के अंदर कुझु वधीक स्ट्रक्चर पढ़ंदासीं डीएस्टूडेंट्स अ मसल स्केलिटल मसल जे अंदरु फेसिक्युलस फेसिक्युलस जे अंदरु मसल फाइबर्स थींदा आहिनि हिकु हिकु मसल फाइबर हिकु हिकु सेल आहे अगरि असां वरी उनजो अल्ट्रास्ट्रक्चर ॾिसूं त असांजे हर हिक स्केलिटल मसल फाइबर जे अंदरु रॉड लाइक यूनिट्स थींदा आहिनि चवंदा आहिनि ही असोलो मसल सेल है मसल फाइबर है रॉड लाइक यूनिट्स इन्हें रॉड लाइक यूनिट्स के साथ चाहबो है ए हकीकत में जो माोफेबरल्सन उन् किस्म के माोफिलामेंट्स में ठांदा एक्टिनिन ए फिलामेंट्स एक्टिन एंड मायोसिन ही डियर स्टूडेंट्स माोफलामेंट्स एक्टिन एंड मायोसिन आर बंडल टू फॉर्म ए माफेबरल के अंदर कंट्रेकटाइल यूनिट्स सार्कोमियर्स त पूरे स्लाइड खे फोकस कजो त अॼु असीं एंड था कयूं मसल फाइबर जे अंदरु रॉड लाइक यूनिट्स थींदा आहिनि मायोफेब्रल्स जेके हक़ीक़त में ॿिनि मायोफिलामेंट्स एक्टिन ऐं मायोसिन जा ठहियलु हूंदा आहिनि ऐं मायोफेब्रल्स जे अंदरि कंट्रेक्टाइल यूनिट्स थींदा आहिनि जिन खे सार्को मियर चवंदा आहिनि त असीं जेको नेक्स्ट क्लास थींदो पार्ट टू थींदो सपोर्ट एंड मूवमेंट जो बॉइस जे क्लास जे लाइ उहो हूंदो स्ट्रक्चर ऑफ सार्को मियर थैंक यू डियर स्टूडेंट्स विशिंग यू ऑल ऑफ द बेस्ट